गाय चराए या ओकर ले दोस्ती म मजा नइये संगवारी। ए बिहाव कर ले वो चले आवे। आमा ला टोरेंव खाहूंच कहिके वो, मोला दगा में ते डारे संगवारी। ए आहूंच कहिके का वो चले आवे। पसंद नहीं आथे, नहीं आथे पसंद। त का गाना गाऊं? फिल्मी वाला? हाँ, हाँ, ये साले हा तो जबरदस्ती के एकदम कहीं बा। कुछु बा जबरदस्ती, काकरो घर झपा जाथे। समझदारी करे कर यार, अब नानचुक नइ अस, जवान होत हस, समझदारी रख। पागल कहीं के। सुनो, सुनो, गांव वाले मन सुनो। अब गांव वाले इही मन मोर आगू पीछू वाला हे भैया, बरदिहा जात हों त इही मन मोर संगवारी साथी हे। त सुनो, सुनो, 4-5 दिन बाचे हे देवारी ह। अब देवारी बर ना तुंहर मन के मालिक करा ले ना एक ठन धोती अउ बंगाली अउ 500-500 पैसा मांगहूं। हाँ, अतका दिन ले चरात हों, है ना? त ओतका फर्ज बनथे ना, बनथे ना महतारी। कभू कभू सोचना पड़ जाथे यार, का बताओं, हमर रउत मन के नौकरी छक हट जाही तइसे लागथे। अब कोई किसान मन गाय गरू नइ ले, सब ला बैरासू बना दिन। कोनो डहन ले गाय गरू आथे, ओला बैरासू कर देथे। मोला अब्बड़ दुख लागथे। तुमन काला जानहू गाय गरू के मया ला? सब गरू गाय ला भगा के खेत के ट्रैक्टर लेथो। ट्रैक्टर ह का किचरी खाही? हैं? ट्रैक्टर ह, वहू अपन जगह म ठीक हे भैया, यहू मन अपन जगह म ठीक हे। हैं? हमर छत्तीसगढ़िया वाले मन ह, हमर मन कर गाय गरू नइ रही ना, तो अच्छा नइ लागे। का करबे, गाय गरू तुही मन नइ राखत हो, धीरे धीरे रउत मन नंदा जाही तइसे लागथे इसने में। अरे, ये बरदिहिन घलो खाना नइ लानत हे साले ह। अरे, खाना ला ना वो, बासी ला वो। आवत हों, आवत हों, महूं ह ये दे छेरी पठरू ल ढील के तो आत हंव। उसाले के बेरा हो गे अब। आ ना जल्दी। हाँ, तो होता, दिन भर के लगा। सब असकटात हे, मोला लेगे के बेरा हो गे। हाँ ना। तुही मन बने हो यार, है नी? तुहरे मन के बने। हम साले शादी करके जंजाल में फंस गए हन, है नी? तुहर मन के का हे, जाना हे चर के आना हे। डौकी ले घलोक डौकीच नइ हे, डौकी हे तभो डौकी नइ हे, लइका हे तभो लइका नइ हे। बढ़िया यार तुहरे मन के छेल्ला, तुहरे जिंदगी अच्छा हे भैया। हमर तो साले डौकी हे, तेहा खाना नइ आने। का करबे, काला बतावंव अब तोला दुख ला, कतेक ला बतावंव दुख ला? ते समझदार हस रे भाई। हाँ? ले धर खाना। खाना धर, खाना धर। अभी तोला आए बर मिलिस हे। गरवा मन असकटात हे, नइ देखत हस? तब हो कइसे करतेंव? छेरी मन ला घला ढीले बर रहिस हे बे। छेरी मन ला ढीले बर रहिस हे। अरे ददा, त जल्दी करे कर वो। अरे गा, घर के काम करे में फुर्सत मिलही तभे तो। तब खाना बनाहूं कि छेरी मन ला देखहूं? त रथिया कन के बासी नइ लानते, तोला कोन खाना बनाए कथे? हाँ, त मोर बासी खवाथे, बासी खवाथे कि कोन ह बोलथे, बता तो। चल ले भाई। खा ना तो चुपचाप। ले खा मैं, ए, जा, ते गोबर ओबर ये कर। सुन ना। हाँ। वो गाय, गौटिया घर के गाय के वो बछिया, बछरू का पीला हे, कोनो ला चल दे का, धुन ओकरे के रहे। अरे, उही करा तो हवे, वो देख बैठे हे, देख ना बने। अच्छा, हवे ना? हाँ, बैठे हे। अरे, वो दे, उकर बछरू हा, गाय नइ चिन्हिस, वो एक झन के दूसरे गाय के पियत रहा हे। वो गाय ह लटारा मार दिस, काय करबे? ते काबर रोथस जंगल में रे? पहली जैसे कहा थी बोल, मया करथे, सही? अउ कैसे मया करों? मालिक आगे त मर जा तोर ऊपर। मर गया मोर ऊपर, ना घर में टाइम देस रे, कहो को टाइम दे बस ते है एकदम। चल चुप, चल, ओती हे कर। का जाओ? हमन गरीब आदमी हन रे, हमर ज्यादा मया करे के टाइम नइ रहे, हमन ला काम के मतलब रथे। हाँ, दिन भर काम करे टाइम रथे त शादी काबर करे हवस? चल, चल, ओती। चलो, ओती। माई लोगिन संग सब भारी का। अरे नारी, कभू जिंदगी में मया नइ करे, तो बेटा मोर मइके छोड़ दे, समझ गेस? ये जी सुन ना। काय? तो गाय हे ना, एकदम बइला जइसे। अउ गौंटिया घर के टूरी कइसे टूरा असन दिखथे? ते ओला कइसे जानथस? अरे कॉलेज पढ़त हे, तेकर सेती जानथों। बस कॉलेज पढ़त हे, दुनिया भर के जानत। हो सकथे वहू गाय ह कॉलेज पढ़े होही। नमस्ते। बड़ा ढंग के तुहरो रूप विचित्र हे। एकरो घर के गाय ह साले लटारा मारथे। बड़ा विचित्र हे। ये का कथे, बछरू ल ढील दूँ? हाँ, आज बरवही हे ना, आज के दूध ला मैं लेगहूँ भाई। हाँ, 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 ठीक। ए, मालकिन, मालकिन। का होगे? ये मालकिन ले जात हूँ मैं। अई, आज गाय ह दूध नइ दिस का? अंडा ल दे हे का? नहीं, गाय ह दूध ल दिस हे। हाँ। आज बरवही, ओला लेगत हों। हाँ। अउ ये अंडा ल कुकरी दे रिहिस हे। अरे। हाँ हो, त ये कुकरी घलो कोठा में हे, त अंडा घलो मोरे, आज बरवही हे त। ले आ ना, एक कना गोठिया ले। काय? ये मत छू भाई, मोला। हाँ, बैठ ना। वाह, बैठ, बैठ, बैठ। चाय बना दों का? नहीं, मैं घर में जाके पी लूँ भाई। ले ना, बना देथों। वाह, नहीं बने भाई, मैं घर नहीं भाई, मैं घर में जाके पी लूँ, मोला शरम लागथे। ले, मैं बना के लात हूँ। ले त बना के लात हूँ, ले, जा। बैठे रहे भाई, जाबे मत। गऊ मोर दिल में एकदम खदमदा गे दिल ह ददा, गऊ की पसीना फूट गे रे। हाय। अउ कुछु भी नइ बोल सकत हस ना, देवारी आत हे। देवारी दिन काबर मालिक मन से पइसा लेना हे, अउ कपड़ा लत्ता घलो दिही। तेकर सेती कुछु नइ बोलत हूँ। ए ले चाय। अउ आप मन तो उहाँ पढ़त रहे हो का रायपुर में? हाँ, आगे में अभी छुट्टी चलत हे ना। ऐसे दीपावली छुट्टी में? हाँ। कितने कन रथस ते, हाँ? ये तो पीपर तरी घर हे। पीपर तरी हे। हाँ, हाँ, हाँ। ले संझा जुवार आबे हे, दूध दुहे बर। हाँ, हाँ। कइसे लागत हे? बता ना। बढ़िया लागत हे। पी ना त। तुमन पढ़े लिखे हो गा, हमला लाज लागथे, गाँव के आदमी हन हमन। काबर लाज लागथे? एकदम। हम अतका तीर ले कोनो ल नहीं बैठे हैं। खिसक ना बैठो। ले, मैं संझा कन फेर आहूँ भाई, मैं जात ना। बैठ ना, एक कना गोठिया ले ना। ले ना, मैं जाके हूँ। आओ, आगे हे। बढ़िया, मोर प्यार ला समझबे नइ करत हे। आज तो एला मैं पटा केच रहूँ, कुछ भी हो जाए। देखथंव कइसे नइ पटे। बादरे के मारे मर गेंव दई, सुखात नइ हे। देवारी हे, 2-3 दिन बाँचे हे, देवारी हे आगे, दार दुरी घलो नइ हे, दार बरा बनाए लागही। ए दई, काला बड़बड़ात हस वो? सब बने बने हो? हाँ, सब बने बने तो दाई। सुन ना, एक ठक बात गोठियाना हे। अई, मोर गरीबिन करा का बात गोठियाबे बेटी? ओ बरदिहा हवे नहीं। कोन बरदिहा? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ओखरे साथ गोठियाए बर मोर बात जमा दे ना। ए, ते कइसे गोठियाथस दाई? तोर ददा सुनही त हमला काय जियत राखही वा? ओखरे साथ मया करथों गा, अब्बड़ में। नहीं, नहीं, नहीं। बना दे ना। मैं लटर पटर में नहीं पड़ों दाई, तुंहर मन के। 500 रुपया दूहूँ त मानबे? मोला नहीं बने बेटी। ले ले। वो जमाना गए, हमू लटर पटर करत हन, वो जमाना गए त डर लागथे दाई हमला। मोर बर तो कर दे दाई। चले ठीक हे, पैसा दूहूँ कहा था? हाँ, हाँ, दूहूँ ना। त ठीक हे, मैं सांझ को आबे। हाँ। मैं बरदिहा टूरा इहे बड़ा। हाँ, पक्का ना? पक्का नहीं देख ले, वो करबे मत। अइसने, अइसने कई ठन फांदा फंदोय हो। अच्छा। सांझ को आबे। हाँ, ले त मैं अभी जावत हूँ। कोनो मत बताबे। कोनो मत देखे, अंधियरहा आबे। हाँ, ले आत हूँ। है, शाम को हूँ। ले जात है। का फांदा फंदोथस रे। दूध ला कहाँ करे रे? दूध ला तो गरम कर दे हंव, चूल्हा पाट में मारे। अउ अंडा का हरे? वो दुहे गे रहेंव ना। हाँ। तिहे एक ठन कुकरी ह अंडा पा दे रहे दू ठन। तेला धर के ले आने हंव। ये। हाँ, ओकर बर वही नहीं होय, वो कभू काल में पारे हे त लाने हंव। अउ जानवर ही त? नहीं, मैं बता के लाने हों रे, अइसे समझथस अपन गोसइया ला। अरे, तब तो भरोसा तो नहीं हे। अरे, क्या बाबू? ए गा। वो दरी। आओ ममा दाई, बैठ, बैठ, बैठ। ए, सुन ना बेटा। काय? एक कनी घर डहर आबे तो। का बा? हमर गाय जनमे हे बेटा, अब्बड़ लटारा मारत हे, दुहन नइ देत हे। आबे बेटा, एक कन दुहू देबे कहत। Oh no! कतका बेर कइसे कइसे होके तोर गाय हे, आजेच में जमन गे हो? नहीं, साल भर होगे बेटा ले हों, बरदी में नइ खेदत हों, त नइ जानत हस। या। जमने हे, बछवा पिला हे। या। जाना तो हुआ। त जहूँ रे, तब अभी चेदात हूँ। त वो ओकर ह जमनी त का होगे? ले, ले, मैं आत हूँ, मैं आत हूँ। नहीं, अइसे नहीं कहत बेटा, बरवाही सब लानबे। हाँ। बस्ती के करथस, तइसने हमरो लानबे बेटा। जमन गे ना? हाँ, जमन गे पेउस बेटा। पेउस नहीं लाने रहते हे दाई। दुहबे त लानबे ले, बेटा, ले, पेउस। ले, चल, ले, ले, चल। आबे बेटा। हाँ, हाँ, हाँ। मैं जात हूँ। हाँ, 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 हाँ। ठीक, ठीक, ठीक। जात हूँ, जात हूँ। जात हूँ, जल्दी से ला। जात हूँ। हाँ। मैं वेट करत हूँ, जल्दी से पीसा ला दे। कहाँ हस वो दाई? बेटी, छका नना पन्ना लागे, देखइया शरम नहीं लागे। केहे हूँ, केहे हूँ। केहे हस ना? आते होही, चला जल्दी। कहाँ है बाबा दाई? कहाँ है? गाय है? बछरू ओकरेच कर है का? हाँ बेटा, ओकरेच कर है। हाँ। देख भी, अब्बड़ लटारा मारथे। अरे, बड़े बड़े गाय ला हम धर के देखे हन, बांध डारे हन। हाँ, बड़े बड़े गाय ल काबू म कर डारे हन हम। दूसरे गाय ल बांधे होबे बेटा, ये गाय उटपुटांग टाइप के गाय अरे हे। छोड़ ना, सब गाय ल हम बांध के देख देन, कानपुरी गाय सब ते बड़े संसार के इंग्लिश गाय ल बांध के देखे हन हम। हाँ, बड़े बड़े गाय ल दुही दे हन। ये गाय दूसरे टाइप के गाय हे, भोरहन तीर में झन जाबे, छटारा मारही फेंका जाबे। ओ, बड़े बड़े गाय के छटारा ल देखे हन हम। ये दी है बेटा। हैं? ये दी, ये दी। ये है? हाँ, कोंटा बंधा है, बछरू पास बंधा है। दाई! आय बेटा, का रे? ये गाय के तो हाथ है वो। कइसे गोठियाथस रे? ऊंचपुर गाय, मैं केहेंव ना तोला, अइसना गाय ते कभू जिंदगी में नहीं देखे हस कहिके। ये गाय के तो यहाँ देख बड़े बड़े चुंदी है वो। हाँ, उसने गाय रे, उसने गाय रे चंडाल। ये गाय के पूछी घलो पता नहीं चलत हे। हाँ, ओतका म समझे नहीं सकत हस रे मुड़ौना। अरे बाप रे, ये कहीं पता नहीं चलत हे, गाय ह कइसे पियाही वो बछरू ला? ओहो, रे लेड़गा, लेड़गा होगे रे, बरदिहा लेड़गा होगे, ओतका पहला नहीं समझत हस रे मुड़ौना। यह गाय ह गोठियात हे वो। मैं हरों बरदिहा, मैं हरों। ते कोन कति गाय हस? नहीं पहचानिस मोला? सुबेरे कुन आय रहिस मोर घर। ये दादा, गौंटिया घर के लइका हरस का हो? हाँ। ये दाई, ये बाबा दाई। अरे, मुड़ौना, का होगे रे? मैं ये गाय नहीं संभाले सकों दाई, मैं जात हों। मैं जात हों। ये दादा, ये गाय, ये दादा, ये क्या, काय गाय लाने हो? भाई, वो तो भाग गे वो। ओहो, अतका पान में नहीं संभाल सके। कइसे संभालतेंव, छटकार के भाग गे मोला। करम छाड़ दिस, हम रहेन, कई कई ठन ला फंसा देन। कइसे करबो दाई? बना देना वो। फिकर मत कर, फिकर मत कर। ओला फंसा के रहूं, तभे मैं जीहूं रे। अलवा जलवा झन समझ ना। हाँ, निमान से। त जाओं मैं अभी? जा अभी जा, जा कोनो कितना समय होथे? मैं बताहूँ ना, मैं बताहूँ, जा। मैं जावत हँव। अरे तोर सही सही कतको रे बरदिहा, एक दिन नहीं फंसा देवँव ते महूँ ल फलानिन के बई मत कबे। ये डोकरी बड़ा ढंग के फंसा देथे दादा। का बताओं, लटपट साले काली आए हँव। या, ते कइसे थोथना ल उतार के में बइठे हस रे? अरे बड़ा ढंग के फंसा देथे, तो थोथना ल उतार के बइठे कथस। अरे काय फंसाए हों गा? वाह, उहाँ का छटारा मारे? बड़ा गाय गाय कहिके वहाँ हमला कोठा म अंधियार में भेज देथव। लेड़गा, ते ओतका नहीं समझे बेटा, नहीं समझे। काय? काय समझहूँ? तोला पाए बर कतका अपन गौंटिया के लइका तोर बर मर मराथे रे चंडाल। अरे त ये सब चीज ला जान डारही मोर बाई ह, त मोला निकाल दिही घर ले। काबर निकाल दिही? हाँ, हैं? काबर? सबके सामने कोन हे, एक दू झन सन मया नहीं करे रे? हमन नहीं करन भाई, हमर एक के झन, अउ हम ओकर एक के झन। अरे बेटा, नी आय करबे ना, एक हत्या लगही, हत्या, मर जाहूं कहत रहिसे, फांसी डोरी हो जाही रे। अब मोर डौकी ओती मर जाही त ओकर हत्या कोन ला लगही? सब बनही, सब मैं हंव रे, सब बनही। काला? अउ चिल्ला। वो खड़पड़ी बजाही नहीं। हाँ। हम ते निकल के जाबे बखरी डाहर, तुहरे बखरी में। अरे, अउ ते मोर मुड़ में अउ ते बोझा मत डाल, मैं कहीं बड़ा विचित्र हो जाए। कुछ नहीं होय, कुछ नहीं होय बेटा, मर जाही रे, फांसी डोरी हो जाही त हत्या तो लगही रे पापी। बड़ा ढंग के। जाबे, जाबे, वो देखो। बड़ा ढंग के मया हे जी, हुआ। ये मया साले ला आदमी चिन के नहीं होतिस। हैं? अपन लाइक ला नहीं देखतिस होगा। मोला यहाँ गरवा बइला चलात हो, तेकर बर कइसे करी, समझ नहीं आते। मोर भाई जान डारही ना, तो मर जाही, नहीं तो भाग जाही, कइसे होही, समझ नहीं। चुपचाप सोत ना, नाक ला बजात रही। सो चुपचाप। ये गाय के बछरू कहाँ ले पियाही हो? ये एकर हाथ हे का? एकर चुंदी घलो के, एकर पूछी नहीं दिखत हे दाई। ए, हे, रे, ए। का हो गे? काकर पूछी नहीं दिखत हे भी? काकर पूछी नहीं हे? दिन भर जंगल में घूमत रही, आनी बानी के सपना ही रात भर। काकर गाय रंडी फिर आगे रे, पूरा नार बिया ला खा देते से लगथे। ए जी, ए जी, ए जी। काय बे? घोड़ा बेच के सोवत हस, जा काकर गाय आगे हे बे। सारी नार बिया ला खा दी, जा देख। जा बे, कुंभकर्ण के बे सोवत रहथस। Oh no! कइसे आवत नइ हे? डोकरी दाई ह त केहे रिहिस, आवाज ला सुन के आही करके। नींद पड़ गे तइसे लागत हे। आतिस नहीं जब बोल चेताहे मैं आहूं करके। अबे, काकर गाय रे साले, हरे, आधा रात के साले मन ढील देथे। अरे, हाँ, हू, हे, हाँ। यहाँ, ये बड़े जान गाय, ते कइसे आगे, ते कइसे आए? सुन ना, चल, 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 मैं जात हूँ। कहाँ जाबे, बइठ ना। केदे रूम कुरिया खाली हे। Oh no! नहीं, नहीं, हमर घर रूम नहीं हे। चल ना, कुरिया में चल ना। चल जाबो, चल, चल, चल। चल, चल। काबर ते आया सब रात के वो? तोला मया नहीं लागे का मोर बर? अरे, मोर मया, अतना रात में मैं तोर बर अपन घर अरे, मोर बाई जान डारही, मार डारही, गौ की जान। तोर बाई भाड़ में जाए, तोला मया नहीं लागे का मोर बर, हैं? अच्छा गाय खेदे हस रे ते। चल ले ते घर में। तो शुरू से दीपावली मना दे, फिर बता दो। ते कोन हरस हे? मैं कोन हरों? गाय ला खेदे बर आए नहीं। गाय ला खेदे बर आए तो मोर डेग मिलिस तोला, हाँ? ओ आए रहिस, मैं नहीं आए रहूं, मैं तो गाय खेदत खेदत इही डाहन आए रहूं। तो इही डाहन आ तो तोर घर नहीं दिखिस तोला? जा रे घर डाहन। मैं काखर बाड़ी कइसे जानहूं, मैं इहां थोड़ी ना रथों। हाँ, तो ते कहाँ अंदर ले आए हस बस्ती में? उही डाहन ले आए, समझ जा। उही डाहन ले आए हस। ए, का हरे हे? गाय हा, उ जग गिरे पड़े रहिस, ए गिर गे रहिस, तेला उठा के लाहूं मैं हा। तो तोला किस दिन मोरे घर के डौका मिलिस तोला, है? वो तो बाहर नहीं जा सके। तो भाई, तो डौका में कहीं नहीं अब चले लेते घर में तो बतावा, चल, चल। बड़ा ढंग के बिगाड़ दे डोकरी हा। ये डोकरी के चक्कर में आज मैं का का हो गए, भय दिन रात के। काकर बैठ के सोचत हा बस? रात भर में तोर मन नहीं भरिस हे बे, खपड़ी धर के बुला रहे हस। रहा ले ले, सुरुतिया देवारी निकलन दे, तब तोर मजा ल बतात हो। जा, अच्छा निकले, जा, मैं जात हो हाथा दे बर। परेशान करके रख दे हा बस पूरा। अरे कुकरी लेबे ते भेड़ा रे, का झनौ लेबे लहू के धार हो। कति करा बनाओ नोनी? इही कन बना देन भौजी। कहाँ गो मालिक? हाँ, या घर में हँव, आए, आए। आना मालिक, साल भर ले तोर गाय गरु ल चराए हँव मालिक। हाँ। अब दे भाई जो भी बनथे, तभे हाँ मोर ग्वालिन हाथा दे तेमे में हाँ, तभे चिन्हा मारहूँ। ठीक है, ठीक, तोर फुल पैंट, शर्ट, कुर्ता, मिठाई उठाई करके भेजवा देथँव घर तो। आपका उच ला नहीं भाई, एक आध ठन। अरे, तो गोवा लागी जा। हाँ, हाँ, हाँ। गोवा मंगा देथँव। हाँ, वो मंगवा देबे। कति करा हे हमर घर? हाँ, वो तो जाओ, परछी में है, सामने में। अच्छा, हाँ, हाँ। ए, ठिनिन ठिनिन घांटी बाजे, ओकरो नाव नागिना। गोप ग्वालिन हाथा दे हे बच्छर दिन के चिन्हा। आ दे। हो गे मालिक। हव, अब तोर मोर कर्जा चुका गे। हाँ। मोर गा फुल पैंट कुर्ता अउ ये का बोलथे, मिठाई उठाई भेज दे मालिक। हाँ, हाँ, ये तो भेज देथँव, भेज देथँव। ले जा, जा। एक पतरी रैनी जनी राय रतन वो, दुर्गा देवी तोरे शीतल छाँव चौकी चंदन, पिढ़ुली गौरी के होथे मान जैसे गौरी वो, मान तुम्हारे कैसे करो, स्नान उलवा आसन, रोहड़ी परब छछल गेडा, पान ल खाथे वो, पूरे पहिरथे, खेले सगड़ी के पार। पाँच पतरी रैनी जनी राय रतन वो, दुर्गा देवी तोरे शीतल छाँव चौकी चंदन, पिढ़ुली गौरी के होथे मान जैसे गौरी वो, मान तुम्हारे कैसे करो, स्नान उलवा। लाली लाली परसा, लाली हे खम्हार, लाली लाली परसा, लाली हे खम्हार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार, लाली हे ईसर राजा घोड़वा सवार। ये दे घोड़वा कुदावत ईसर पैया ओला रख गे, घोड़वा कुदावत ईसर पैया ओला रख गे, गिरे परे माथा डेना फूटे हो लाल, गिरे परे माथा डेना फूटे हो लाल। ये दे गिरे बर गिरे रे भैया माथा डेना फूट गे, गिरे बर गिरे रे भैया माथा डेना फूट गे, झोंकी लेबे अछरा ला माए हो लाल, झोंकी लेबे अछरा ला माए हो लाल। गौरा जागे मोर गौरी जागे, जागे वो सहर कायलो। गौरा जागे मोर गौरी जागे, जागे वो सहर कायलो। बैगा जागे मोर बैगिन जागे, जागे वो सहर कायलो। बैगा जागे मोर बैगिन जागे, जागे वो सहर कायलो। बाजा जागे वो बजनिया जागे, जागे वो गवैया लो। बाजा जागे वो बजनिया जागे, जागे वो गवैया लो। जैसने करनी वैसने भरनी। पति पत्नी के बीच में लानबे त तीसरा ला त नहीं बरबे। हाँ बेटी, सही कहत हस रे। चल अब रेंग तरिया तहर। जय जोहार संगवारी हो, नमस्कार। ये हमर ग्राम मुरुमडीह में अभी SRY channel बर छोट कन हमन दीपावली स्पेशल करे हन, जेमे आप मन के मया दुलार चाहिए और सब्सक्राइब चाहिए और कमेंट कर दो। अब बाकी ला एती बोली। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर ये छोटे से नाटक पसंद आए होही तो हमर वीडियो ला शेयर करू, हमर चैनल ला सब्सक्राइब करू और लाइक करू, कमेंट करू और ज्यादा से ज्यादा शेयर करू। जय जोहार। जय छत्तीसगढ़।